सुन बेटा। हाँ दाई। देख, अपन मया ल त्यागन करके, अउ तोर ऊपर में प्रेमी रख के, अउ त्यागन करके वो कहाथे, नारी पुरुष के एक मति होय, ओकर भक्ति डगय न कोई। ना वो ह कोई भी जगह जाही देवता धामी में, त मुड़ ल पटकही त भगवान नहीं मिलय, मिल जाही? नहीं मिलय। अउ अपन पति भगवान हे, अउ अपन नारी भगवान हे, अउ दीपक के समान हे, अउ वो ह संसार में बीजा बोने वाला हे, दई ह। हाँ। ते एक झन हस, हाँ। मैं अभी एक झन हंव, अउ मोर परिवार ला देखबे त 10 किलो चाउर ह नहीं पूरा। ओइसने ढंग के ओकर सुंदर मोह माया से राखबे, बिचारी विदेशी हे। कोन ला दई? दई ला। कोन दई ला? हाँ, तोर घर के दई ला। हाँ, ओला मोह माया से राखबे ना, तो वाह वाह, संसार से बड़े चीज हे। हाँ दई। हाँ, ददा दई छूट जथे, कुटुम परिवार छूट जथे, नारी हे ते दीपक हे। ओ ह एक घर दो करे चल दी, त ते बना खाए नहीं सकस। हाँ। त बाहरी नहीं धर सकस। तोर घर साफ, तोर जीवन के रक्षाकारी, अउ हर चीज के तोर रक्षाकारी करही ओहा, अउ तोर सुख से पसिया दिही। अउ ते नहीं कर सकस। अउ काय कही तो, काय कहूँ दई ओला? ओला? हाँ? ओ, नारी पुरुष, ते मैं काय कहूँ मैं? आय? मैं काय कहूँ? ओला का नारी नहीं कहेगा? अपन नारी। अपन नारी। अपन घर के नारी। हाँ।